प्रचोदयात्। ॐ अश्वत्थवजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः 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 प्रचोदयात्। ॐ
अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वध्वजाय विद्महे धनुरस्ताय
विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः प्रचोदयात्। ॐ अश्वत्थवजाय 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 विद्महे धनुरस्ताय धीमहि
प्रचोदयात्। ॐ अश्वत्थवजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः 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 प्रचोदयात्। ॐ
प्रचोदयात्। ॐ अश्वत्थवजाय विद्महे धनुरस्ताय धीमहि तन्नो शुक्रः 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 प्रचोदयात्।